जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं आज आ रहे हूँ अपन बहन के यहाँ नगरी सिहावा रक्षाबंधन के पर्व में। और रक्षाबंधन और तीजा पोरा के आप मन ला बहुत बहुत बधाई साथ में। तो आज मैं भांचा और मोर भतीजा मन के साथ मैं सोंढूर बांध जात हूँ घूमे बर। तो आप मन ला आज सोंढूर बांध के पूरा नज़ारा दिखाहूँ। तो बिल्कुल आप मोर वीडियो बिल्कुल देखते रहना। तो आगे बिल्कुल ये मोर बड़े भांजा है। जय जय हो। आगे बताहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, देखा तो हमारे साथ में हमारा परिवार भी है, पूरा भांचा भांजी मन सब बैठे हैं। हमारा छोटा सा, छोटा हाथी, बहुत बड़ा गाड़ी है, छोटा हाथी भी नहीं। हाँ, और ये बस थोड़ा देर में हमारे सोंढूर बांध पहुँचने वाला है। ये रहा जलाशय का। ये पूरा आप देख रहे हो नज़ारा, ये है वहाँ आगे से राइट कटेगा। तो बिल्कुल संगवारी हो, लगे रहो हमारे यूट्यूब चैनल में, प्रेम सीजी राजिम कॉमेडी में। आज आप मन ला सोंढूर बांध के नज़ारा मैं दिखात हूँ। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं पूरा सोंढूर बांध और हमन अब थोड़ा देर के बाद अपन पूरा सोंढूर बांध के नज़ारा दिखाबो। और हमारे छोटा भांजा हमारे साथ में, पूरा भांजा है सब। ये भी है हमार भांजा है सब, ये मने पूरा भांजा परिवार के साथ ही मैं पूरा घूमे बर आया हूँ। साथ में भतीजा भी है मोर साथ। कहाँ है भतीजा? भतीजा जी। एक गाड़ी और है ये पूरा, ये पूरा भांजी और सब बैठे हैं बच्चे लोग। तो आज हमन पूरा सोंढूर बांध के नज़ारा आप मन ला दिखाबो पूरा वहाँ जाए के बाद। तो बस कुछ देर में पहुँचने वाला ना ना, तो लगे रहो हमारे वीडियो में। तो देखा तो संगवारी हो, हमन बिल्कुल पहुंच चुके हैं हमन सोंढूर बांध। और साथ में बारिश का मौसम भी है, तो बारिश भी चालू हो चुका है। धोखा हो के बहुत जम से। तो संगवारी हो, हमन तो सोंढूर बांध पहुंचे हैं, लेकिन अलगराहा टाइप के पानी के बरसात चालू हो गए। हमारे साथ सूर्य महाराज बहुत जम से धोखा दे दिस। घर से निकले तो उजाला रहिसे, यहाँ तो फुल पानी चालू हो गए। देख ना दे, उदास हो गए हमारे भांचा मन, भतीजा मन ये दे। कैसे यार? कुछ बोलू भतीजा हो, मजा आथे घूमे बर आज सोंढूर बांध तो। मजा आथे। कैसे यार? तो संगवारी हो, अगर पानी थम जाई तो आप मन ला भी हमन नज़ारा दिखाबो सोंढूर बांध के, नहीं तो हमन तो लुका के बैठे हैं गाड़ी के अंदर में, दे छैया में, पानी मत पड़े। कैसे करबे अब, मिस्टेक हो गए भारी जम से। दिल में पयाम तेरा, लब पे है नाम तेरा, हो गए दीवाने तेरे प्यार में, लो आए जी आए, हो गए दीवाने तेरे प्यार में। कनेक्ट कर तो सुन, किसके गाना है? गाना है। आंखों पे चश्मा का पहला। तो हमन पहुंच चुके हैं सोंढूर बांध। और देखा तो नज़ारा पूरा, यहाँ पानी भी चालू हो चुके हैं। थोड़ा सा रुके तो मैं गाड़ी से नीचे उतरे ना, भांजा मन भी सब बाहर में खड़े अभी। तो आप मन ला थोड़ा सा नज़ारा दिखा देथों यहाँ के, लेकिन का है, बरसात चालू हो चुके हे, तो उतना ज़्यादा मैं आप मन ला घूम के दिखा नहीं पाऊँ लगत हे। ये पीछे जो दिखत हे, तेन अपन सोंढूर बांध के नज़ारा है संगवारी हो। और ये बिल्कुल ऊपर के है, जो ऊपर दिखत हे अपन आसपास ते। तो लगे रहो संगवारी हो, फिर अपन दिखाते हैं और आगे। ये दे संगवारी हो, देखा तो पूरा हमर भांजी मन पूरा अंदर में बैठे, पानी गिरत हे ओना से बाहर निकल नहीं पाते। कुछ कहना चाहत हो, बरसात वरसात चालू हो गए ओकर बारे में? मजा आवत हे घूमे बर आओ तो? बहुत, बहुत मजा। बहुत मजा आवत हे। गाड़ी में बैठे बैठे मजा आथे। हाँ। फुल खाए बर मिलत, काबर गाड़ी में बैठो देखा है ना, वो नाम से मजा आथे। हाँ। तो देखा तो संगवारी हो, मतलब सिर्फ गाड़ी में बैठे वही मजा आवत हे, खाए पिए फुल मिलत हे, काबर बाहर पानी गिरत हे, निकल नहीं पाते। तो संगवारी हो लगे रहो, मैं आप मतलब और थोड़ा देर के बाद दिखाए के कोशिश करूँ, अगर पानी गिरना बंद हो जाई तो। हाँ तो संगवारी हो, ये मोर बड़े भांजा है और ये जय जोहार, जय सागरा निवासी है। छत्तीसगढ़। ये सोंढूर बांध के बारे में दो शब्द बताही, हमला घूमे बर आन, हम पहली बार घूमे बर आन, हमला तो जानकारी नहीं। अब भांजा के मुंह सुन लेतन एकर बारे में। तो बताओ जय भांजा। जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये एरिया हमर सांकरा के आगे पड़थे 12 किलोमीटर। हमर ममा गांव के से बहिनी आए हे, हमर चाची। अच्छा। त हमर चाची के रतनम लगथे ममा। त अच्छा। ममा आथे त हमन लानथन घुमाए बर सोंढूर। हाँ। हमर सांकरा ल 12 किलोमीटर पड़थे संगवारी हो, एक नंबर जगह है, घूमे ल आओ, फुल मजा लेव। आगे आगे चलते रही, व्लॉग आगे बढ़ते रही, ममा आप ला पूरा सीन दिखाते हाँ, रही। तो बिल्कुल संगवारी हो, मैं आप मन ला, पानी तो थोड़ा सा थम गे, तो मैं आप मन ला थोड़ा सा दिखा देता हूँ नज़ारा। ये पीछे तो पूरा अपन फैमिली जो गाड़ी लेके आए हैं, वो में है, सब बैठे हुए हैं, सब धीरे धीरे निकले थे, पानी कम होथे तो। और ये देखा तो ये तरफ सोंढूर बांध ये साइड है ना, ये दे, ये ऊपर है, ये दे संगवारी हो, ये ऊपर बिल्कुल है, बहुत अच्छा नज़ारा है संगवारी हो। यहाँ बिल्कुल आप मन बिल्कुल आओ घूमे बर, बहुत अच्छा लगी। और मस्त वीडियो वगैरह भी आप मन बना सकते हो, इंस्टाग्राम जो भी आप चलाते हो मैं। ऊपर से आया था ना रे पागल। नीचे से आया, बोले ऊपर से। तो संगवारी हो, हमन सोंढूर बांध पहुंच चुके हैं और मौसम भी खुल चुके हैं, तो हमन पूरा फैमिली घूमे बर निकल चुके हैं। और साथ में हमन ह थोड़ा से यहाँ एक बहुत ही अच्छा जगह है, जहाँ पे हमन ह अभी तक तो गए नहीं हैं। और ये भाई साहब यहाँ देख रेख करने वाला है, जो गैलरी है यहाँ पे, जो अंदर जाके पूरा ए पार से ओ पार निकलथे कहाथे, अंदर ही अंदर पानी के बीचों बीच से। तो भाई साहब कुछ दो शब्द आप मतलब भी बताना चाहते, बहुत अच्छा लगी। हाँ भाई। सोंढूर बांध का उद्घाटन वीरेंद्र कुमार सकलेचा किया है। अच्छा। 1964 में। अच्छा, बहुत अच्छा भाई। 1964 में। तो यहाँ पर्यटक मन घूमे बर आथे तो मतलब कैसे लगथे? हाँ? पर्यटक मन जैसे घूमे बर आथे तो का बता के जाथे, मतलब वापसी जब जाथे तो? बढ़िया खुश होके जाते हैं। खुश होके जाते हैं। और जो अंदर आप बतात हो ऐसे घूम के जाही तो वहाँ बच्चा उच्चा भी जा सकते हैं ना साथ में? हाँ, जा सकते हैं भाई। अच्छा, तो संगवारी हो, देखो आप भाई साहब अपन हिसाब से जो भी कुछ बताइस, उद्घाटन वगैरह के बारे में बताइस, और यहाँ पर्यटक मन जो भी आथे घूमे बर, बहुत आनंद और खुशी आनंद लेके ही जाथे, बहुत अच्छा लगता है मन ला। तो लगे रहो संगवारी, मैं आप मन ला और अच्छा सीन दिखात हों ऊपर जाए के बाद। ठीक। चलो, चलो, अंदर आओ। जब आ जाए, अंदर आ। नहीं तो फिर लास्ट छूट जावे। अभी तो बचे हैं मामा, अभी तो और कौन बचे? तो संगवारी हो, हमन देखा तो ये गैलरी के अंदर पहुंच चुके हैं, पूरा सुरंग जैसा, जहाँ प्रवेश करके अंदर जात हन। देखा तो कितना डेंजरस सीढ़ी है, पूरा एकदम बोले जाए तो निसेनी टाइप के सीधा उतरे पड़त है, तो संभल के उतरना है यहाँ पे आप मन ला। मैं तो ऐसे कैसे करके उतर गया हूँ। संगवारी हो, पूरा हमन ह डैम जो है ओकर अंदर पूरा बीच में पहुंच चुके हैं और सीढ़ी बाय सीढ़ी से उतरत जात हन हमन ह। बहुत ही डेंजरस लगत है यहाँ पे। थोड़ा सा देखो, ये बरसात के मौसम में पूरा चिकनाहट आ जाता है पानी। नीचे शायद सुरंग अब मिल गए हमन ला, जेमे शायद अंधेरा दिखत है। बदमाश भांचा मन के वो आ चुके मन ह। कितना जम से दौड़ते अंदर प्रवेश करिस। हमन ला तो 10 मिनट लग गए, मन तो 2 सेकंड में अंदर आ चुके हैं मन ह। भांचा, तुमन गुफा के अंदर घुसा, कैसे लगा था तुमन ला? भारी ठंडा महसूस होथे तो गर्माहट होथे? समझ नहीं आते अभी कुछ। कुछ समझ नहीं आते अभी भांचा मन ला, अभी कुछ पता नहीं चले, शायद मन अभी अंदर प्रवेश करे तो। जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। अच्छा। जैसा मेरा प्यार है, जान तुझे किया है, बचपन का प्यार मेरा। देखा तो संगवारी हो, हमन बिल्कुल बिल्कुल अंदर पहुंच चुके हैं और एक गुफा जैसे, सुरंग जैसे, वहाँ से हमन निकलत हन। और चिकनाहट भी है बहुत नीचे, थोड़ा देख के चले पड़थे अगर बरसात के मौसम में पहुँचो तो। बार बार काम वाला बतात हूँ, बहुत देखा तो ये पीछे। तो संगवारी हो, देखा तो हमन सुरंग से बिल्कुल बाहर आ चुके हैं एक बार, और हमन बिल्कुल अब बाहर निकलने वाला है। बहुत गर्मी है, बरसात के मौसम में पूरा गर्मी के बारे में बोलते हैं। देखा तो थक गए भाई। का संगवारी बोला रे, सांस फूल गए। हमन बिल्कुल बता रहे संगवारी, हमन ओ पार से ए पार पहुंच गए। संगवारी हो, हमर साथ घूमे बर आए हमर भतीजी, भतीजा और हमर लइका भी आवे। एक तो फोटो तो एमन कुछ कहना चाहत हे, मन कैसे लगिस हे तुम्हारा अभी घूमे तो? बने लगत हे सोंढूर बांध? मजा आया। कैमरा में, कैमरा में आके बोल। भांजी एतिया। तो एमन अभी गैलरी से बाहर निकले तो पूरा सब थकावट महसूस करत हे, सब बैठ चुके हैं और जो खड़े वो वहीं पे खड़े हुए हैं। बहुत अच्छा है संगवारी, बिल्कुल आप मन भी आओ और सोंढूर बांध घूमो, बहुत मजा आथे। और हमन के आज खुश नसीबी है जो मौसम हट गया, धूप भी निकल गया और घूमे बर मौका मिल गया, नहीं तो हमन गाड़ी के अंदर ही लुकाए रहना मन से। तो लगे रहो संगवारी हो और कुछ नज़ारा हो। संगवारी हो, यही वो सोंढूर बांध है जो हमर राजिम क्षेत्र में त्रिवेणी संगम कहे जाथे, वहाँ जाके मिलथे, जो पैरी, सोंढूर और महानदी कहलाथे। तो ये पूरा यहाँ से निकलते हुए सीधा हमर राजिम क्षेत्र में जाथे और वहाँ जाके मिल जाथे, जो त्रिवेणी संगम कहलाथे राजिम क्षेत्र में। देखत हो संगवारी हो, कतेक लंबा सीढ़ी है। नीचे घुमाऊ करे के बाद हमन ऊपर चढ़त हन। शायद पीछे सब आत हे फैमिली भी। हाँ। लबालब भरे हमर सोंढूर बांध में पानी। अब पूरा सीन आप मन ला दिखात हूँ वहाँ के। ये ऊपर के सीन है संगवारी हो। भतीजा भतीजी सब चढ़े अभी ऊपर, तो पूरा थक गए, सब बैठे यहाँ पे। और बहुत अच्छा लगिस संगवारी हो, यहाँ बिल्कुल आप मन आओ और बिल्कुल घूमो यहाँ, बहुत मज़ा ही। और फोटो वगैरह लेके बहुत अच्छा जगह है। देखो तो वहाँ पे। जब ले मैं देखेंव तोला संगी साथी। संगवारी हो, हमारा आज के बिल्कुल पिकनिक स्पॉट खत्म हो चुके हैं। हमन सोंढूर बांध के पूरा नज़ारा ले चुके हैं, घूम चुके हैं और बिल्कुल हमके यहाँ से वापसी होत है ना हमन ह। तो आप मन कुछ कहना चाहो भांचे हो? जय जोहार संगवारी हो। भांचा, भांचा। कुछ बोलना चाहत हो? ए मन सब काय वीडियो वगैरह नहीं बनाए हैं संगवारी हो, इनाम से ज़्यादा कुछ नहीं बोल पाते, मैं ही बोल देता हूँ। भारी पसीना निकलिस घूमे ले, बहुत थकासी लगे संगवारी हो, मत आना देख घूमे फिरे बर सोंढूर बांध में कोई मज़ा नहीं है, कोई ये नहीं है। अपना यूट्यूब चैनल प्रेम सीजी राजिम कॉमेडी को लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करें। साथ ही साथ घंटी को दबाना ना भूलें, जिससे सबसे पहले आप हमारी नई नई वीडियो देख पाए।